अपने काम में तरक्की कर रहे हो। ले बता। छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कल हमन हा बीड़ा बिड़िया रहे हन और अभी सुबह होथे। गुड मॉर्निंग सब कोई ला। तो चलो अब चलथन। देखत मैं ब्लॉग के शुरुआत करत हता। का बोलथे, सुलोचना हा नहाए धोए नी है, बहुत टाइम के कहाथे चल नहा जाबो, नहा जाबो कहिके। तो मैं कहे ला कि घूम के आबो, तेकर बाद हमन जाबो। अभी हमन जाथन खेत करे। दरवाजा दे दादू भाई। संगवारी हो आना, ओ कछुआ ल देखा दोनों भाई बहनी मन हा। चलो आप मन ला भी दिखात हो हमर घर के कछुआ ला, ठीक है। संगवारी हो हमर घर के कछुआ ला दू ठन हवय, तौरा दोनों दोनों मस्त से हे, चिल्लाही तोला। आए तिया, आ ना सुलोचना। ए देखो दोनों कोई आथे। हमन ना ए घर के, ए वाला खेत पूरा देखो, सब बीड़ा मन कहाँ गे, आप मन ला दिखात हूँ। ए दे, खरही गंजा गे पूरा। थ्रेसर आही ना, त मिसही ना सुलोचना। लेकिन कौन खेत ला मिसही? अच्छा, ओ खेत ले बिड़ियाथे। ए चप्पल, हाँ। चल, चल दादू भैया, ओ खेत में जात हन, ओ प्लाट के मन, हाँ, बड़े वाला। ए हो देखो ना, हाँ, रुक, रुक, मोर कूदे दे। मम्मी, पापा, हो गए, चल, चल, चला। आ दादू भाई। चुप बे। ए देखो, हमन के एक ठऊ खेत, ए कति मस्त पिउरा पिउरा दिखत हे संगवारी हो। कतका बेरा रे? बीच वाला पान खाते रे। ए देखो, फेर आज मैं ओ प्लाट ला खरही करके इस पहले प्लाट ला बांधा थे। तैं ठनऊ बांधबे? तैं बांध एक ठनऊ। मैं नहीं बांधा। ए, पेड़ में तेतना सिला एकर। ऊपर लगे। तो तैं ले, मैं वो कोठारो के ले लेथा ता। रात में लू के ले आता। जा ले ले। आ? कोई प्रतिशत नो है। 100% मोरे। सब मैं काटा तो नहीं लगा हमारे यहाँ। हाँ। हाँ, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, फैंटास्टिक, मैं खुश हुआ। पैरा हो गया 70% मोरे, और धान हो गया। ना, सुन ना रे, सुन ना भाई, ऊपर के धान के बाली बस ले, नीचे के पूरा 70% दे देबे, जड़ सहित। वही तो रे, अब पूरा ये है कि चली। हाँ। ओ ब्यारा में जितना धान जागे ना है, तेला सब ले काबो। तो संगवारी हो, एक ठन अउ खेत हे, हमर हे दूसरा खेत हे। ओ मेर के एक ठऊ घर मेर के खेत दिखाए हे ना, घर से जस्ट तीन कोनिया में एक ठऊ खेत हेवय, एक खेत हरे। आज नए न्यू ब्लॉग शुरुआत करा ले हमर संगवारी हो। तो मोर नया ब्लॉग में बने रहा। चलो, एमन दोनों कहीं मोर पीछू पीछू घूमथे संगवारी हो। ए ते घुनघुट्टी, घुनघुट्टी खेलाए नहीं कहिथे। कही है घाव कही? पूरा ये अच्छा से नहीं बना। ले कस के देखते हैं। देख कस के देख, सुलोचना एक छोटा है। दू ठा छोटे छोटे करपल बांध दी। तीन रे, जेमा कमी है। तीन ठा बांध नहीं। अच्छा, छोटे छोटे है ना करपा मन हा। अलग अलग बांध लेवा था, तुम दोनों को लड़ाई मत हुआ। रुक, रुक, हाँ, हाँ। ओकर तो नीचे चल दिस रे, ओ हरे। तोर जुमा हाथ दे ना, नीचे बैठा दिस। दोनों कोई अपने अपने काम में तरक्की कर रहे हो। ऑल the best कहा थे, का तो कौन जल्दी जल्दी जुमा बांधे तो देख। तीन ठे करपा करना है का रे? टाइट बांधे, टाइट, ढीला मत बांधबे। अतः सीधा बिना था का रे? ए, सीला बिना दे, ओ, एक ठो बांधी सब सीला बिनी से हा। ना दादू भाई, देख के दे। ए दादा। हाँ, बांध रे। ढीला है, हाँ, कड़ा का सोला। ओ, सीला पात के खुश होथे जाने। ना तू? ते हा? ता? यानी कि 20 या 60 कर बदल करे में लगी। हो गए। अच्छा, कैसे है जाओ? एकदम अच्छा? विश्वास हवय? नहीं कहिथे। विश्वास आगे तो नहीं कहिथे, देख ना। जा रे, चला। हाय, हाय। हाय, हाय, काय हाय है? आ, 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 रुक, रुक, कहिथे तैं तो बिहना ले। दादा, जूता पहिन के आए कहते हा। जूता पहिन के आए हे रे। भारी दिमाग भाई तोर तो, जूता पहिन के आता है। आता है बंटी? बंटी चप्पल पहिन के आथे भाई। गरीब आथे तो चुरथे तो खाथन कहिथे गा। घास आई चुर दे जा है तो खा लेबे। नहीं खा पाता है। मैं तो का कहिथे? खुशी में खा जाने की दे। खुशी में नहीं खाए है रे, बेइज्जती का तो ब्रश करे है आज। हाँ, बिजी ता दे दे। ता देखे ता बड़ा सा। देखे हम पूछना ना, मैं ब्रश करे ना सुलोचना। सुनो। हे, घुस नहा कइसे चुराए? 10 बजे नहाबो कहे है ना तोला मैं हा। चलो, हमन खेत आ रहे हन, देखे ला, है ना। अब चलथन घर। नहाए जाथन संगवारी हो, त मिलथन बाद में, नहाए धोए के बाद, खाए पिए के बाद। बिही खाए थे? बिही खाए संगवारी हो, टाटा बाय बाय। बिही खाही संगवारी हो, टाटा बाय बाय कथे। बिकट मारत हे भाई ह, मतलब छोटे भाई मारत हे भाई। आ जल्दी आ सुलोचना, दादू भाई जल्दी आ। चल आगे संगवारी हो। का बताबे, बता दे। केला फरे? फरत हे? हाँ, फर गे। फर गे? हाँ, फर गे। ले चला, गुट्टू निकले हे। अच्छा, मतलब फरे नहीं है कहीं रे, अभी वो जब धरे, कति फरे नहीं है, घेरा उतरे। घेरा उतरे कथे हमर केला मा। चलो दिखात हूँ मैं आप मन ला। वो दिखात हूँ। ए दे हे संगवारी हो। अउ कति हे? ए देख ठेती हे। दिखात हे संगवारी हो। अभी घर जात हन। काला तोरा भुला देथों मैं, हाँ। सुलोचना। सुलोचना, हाँ, ब्लॉगिंग करत हे, है ना? अब हमन हा घर जाथन, तो चला आप मन बने रहा वीडियो में, है ना?